त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर मिनी ब्लॉग में। त संगवारी हो, अभी सुबह के बजत हे 8 और मौसम ला आप मन देख सकत हो संगवारी हो, मस्त करे हे। और एती बर देख सकत हो बदली बदली हे, थोड़ा शायद आज पानी वानी भी गिर सकत हे। और मौसी अउ माँ संगवारी हो, एती देख सकत हो कोलियार भाजी टोरत हे। आप मन तो जानत हो संगवारी, छत्तीसगढ़ के आदमी हो, कोलियार भाजी काला कथे। और एती बर देख सकत हो मोर बेटी सुबह सुबह उठ के सुंदरी अकन दिखत हे। पानी गिरे के बोलत रहे संगवारी हो, पानी एदे गिरिच गे, थोड़ा थोड़ा गिरत हे, ज़्यादा नहीं गिरत हे। और रुमझुम रुमझुम हवा भी चलत हे, थोड़ा से तेज हवा हे, ओतका ज़्यादा रुमझुम नहीं। और एती बर संगवारी हो देख सकत हो, जो भाजी टोरिस हे, वो भाजी ला माँ ह अभी निमारत हेबे, जो बड़े बड़े पत्ता हे, बड़े बड़े पत्ता ला अलग करत हे। अब हमन संगवारी डोकरा सने देख सकत हो, साल ओढ़ के बैठ गे हे अपन हमन ह। थोड़ा रुमझुम रुमझुम हवा चलत हे, तो ठंडा लागत रिहिस। दादा हे ती गोरसी बार के आगी तापे बर भिड़ गे रिहिस संगवारी हो, देख सकत हो। और एती बर मोर बहन भी भिड़ गे रिहिस। और ए हरे संगवारी हो बाहर के नजारा, थोड़ा हवा तेज हो गे रिहिस हे। संगवारी हो, मोर वीडियो थोरकुन भी अच्छा लगिस होही तो मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लेव, बेल आइकन प्रेस कर लेव, ताकि इसने वीडियो आप मन ला देखे बर जल्दी से जल्दी मौका मिलते रहे।